सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द से जल्द सब्सक्राइब करें और नए नए डीजे सॉन्ग और वीडियो को दर्शन कराई। अरे मामा भाईल हो और तनी तारा तो मर्दवा के आगला खैला से परेशान बा दिमाग हक के कब ले खइबो अगला खैला के मत को खैला अगला को अब ठीक बा कूदत अब ल के जाके पेट दुरुस्त भइल है का कूदत ल का अरे कूदत रहला तो बुझात रहला कि पाइंटे में हो जाई। चला अब चला बाबू हाँ बस है बेल्ट लगा ले तनी ना तो खुल के गिर जाई। अच्छा ये बताओ कि तोर प्यार के गाड़ी कुछ आगे बढ़ल कि दरार पर छिछिरिये काटता। मामा आई लव यू के नॉट कस देले बनी। अच्छा खाली उनका सिग्नल के इंतजार बा बस नू हाँ। मैं तो वो हो जाई। चल ना जियो पाठा हाँ चल देखा सन उहे लौंडा ह शिकार खुद हमरा जाल में फंसे आ रहल बा। जा सन घेर के ढेर कर दा सन। का भइल बहन जी इस शेर से भी ज्यादा खूंखार बा बहुत डेंजर बा हाँ। और एकने नाम के दूध हरदी अभी तक पिया था निशन। अबे लागता हराम की खा के तोहनी के खून में नामर्दी के घून लग गइल बा। वो बहुते मर खा मरत बा बहन जी भैया के ठोक ठेठा के जेल वही भेजले बा। तब तो एकरा से प्यार करही के पड़ी। आला ना हम उनकर बाप चुलबुल पांडे बोलता नहीं। चल फोन रखा ना तो मोबाइल में घुस के मारा सगोदात बहरा जाई। फोन रखा का चाहिए सब का बढ़िया रखले बाड़ू लौकी चाहिए बहुत सस्ता सस्ता हो। एकदम तनी हमरो ए हाय करे ले जा। माने कोनो डायबिटीज बा करेला के ना जूस हम पियल चाहता पूछ रहे बाबू। अरे ये भटकती आत्मा कौन है बाबू? रुका निगेटिव साफ करके बताओ तनी तारो प्यार हो जाई त तू ही हरिया जाइबू। अरे बाप बुझा गई कितना प्यार करेला हमरा से प्यार और तोहरा से मामा आए बुझाता ही कंफ्यूज आ गई बड़ी। करेक्ट एक्सक्यूज मी मैडम हम तोहरा से चिटको भर प्यार ना करेंगे। ना करेला तो करे के पड़ी वरना तोहर इज्जत लूट ले। मामा इ त बुझाता कोड़ के बगर बुझाती है का भरता बनाई बाबू का करी जवान लड़की कालर पकड़ ले बिया प्यार तो करही के पड़िया ना त जवानी हाँ बुरा मान जाई बाबू। बबुआ बैटरी बोले गिनती शुरू कर 1 2 1 2 3 4। नहीं तो तोहरा अंदर कोनो फील बा और ना ही अपील बा ना पावर बा ना ही सिग्नल के टावर बा। कौनो एंगल से औरत नहीं खो लागत जा पहले औरत बन के आवा। ई कहां से आ गया? बबुनी हेजा कौन पढ़ाई करत रू? मामा ये पढ़ा पढ़ा पढ़ा। कुकड़ों को काबिल मामा भाई के हम कैसन लागतानी? एकदम सनी लियोन जैसन। औरत कैसे लगब ई बतावा। औरत साड़ी में ही निक लागली बहन जी। लव लेटर पे गोबर के छोप सोच बाबू सोच। मने चिड़ै के जान जाओ लइका खेलाओ ना
डोंट वरी बाबू, गाय के गोबर से तो गौरी गणेश बनेले, जेकरा के सारा जग पूजेला। तार प्यार एकदम शुभ मंगल बाटे, चिंता मत कर। जानकी तोरा जरूर मिली। एक्सक्यूज मी। देसी मुर्गी विलायती बोल, तनी घूंघट के पट तक खोल। टच मत करा, ना तो तहा टू मच कर दे। बाबू ये केस हैंडल तू ही कर। हाँ का प्रॉब्लम है मैडम? फोटो खिंचवावे के बा। उघार के खिंचवाइबू की तोप के? अरे बाबू है मैडम, अब एकरा गाल पर काहे गुस्सा कर देलू? एकरा कहे का मतलब ई बा कि है तू घूंघटवा काढ़ के खिंचवाइबू कि घूंघटवा उतार के? हमरा की हम मुंह के फोटो खिंचाला। हमार मर्जी, बस तू अपन काम पर ध्यान दो। काम तो कहिए दी तो फ्रस्ट्रेशन में बढ़ले बैठे, खिंचवा ना लो। बाबू बंदर। हाँ भोले। जय जी का के अंदर चला धुरंधर। हाँ हाँ आवा फोकटे फोकट। चला। अरे बाप, चलो खींचा। सड़िया खुल गइल बा। नहीं खे खुलल, चलो खींचो। ओके। बताक बाबू, हाथ ना दिले रहते भगवान नु तो हमार प्राण त्यागे के नौबत आ जाई। तेरा पोज देती है नु। एगो और दे दीजिए बढ़िया से। उहे हिया खींचो। हम हत्या कॉले ऐसन पोज देती है। फोटो खिंचावतिया कि हमनी के टेम्परेचर बढ़ावतिया। दूसरा 1 मिनट। हम बाहर चल का बाबू। हाँ, मामा ठीक बढ़ा। हम बहुत अच्छा बाबू। चलो खींचो। हाँ हाँ खींच रहे हैं। मत्ता कोने बहुत फेरा में पड़ गई बाबू। कुछ ना, तनी गर्मी हो तो पंखा बारे। अभी ना वो लाइक केस। और कुछ? चिट्ठी देती है रे। ना चेक। एहमे हमरे घर के एड्रेस लिखल बा। फोटो तैयार हो जाई ता सांझे के पहुंचा दिया। तोरा मुड़िया पर पसेना काहे बा? तहरा खनी डायबिटीज के रोगी थोड़ी होई। हमरो खाली मुँहे पर नहीं खे पसेना, बाकी धारा फोटो साफ करा के भेजवा दी। हम ना जाए बोल। एगो बात कहीं बाबू, का? हमारी एगो कहना मान लो बाबू। का? जल्दी से जनकिया से गठबंधन कर ले, ना तो 56 छुरी तोरा के 56 भोग लगा दी। मर्दे मामा काहे तुम के ढेर बहुत तरफ कोनो उपाय तो बताओ। हमरा लगे एगो बहुत भारी का खासू आइडिया बा। बोल दे। है ना आवा। अच्छा बम बम भोले। कबो कब आदमी भांग खा के नीमन बात कर जाला। नमस्ते माँ जी। नमस्ते नमस्ते नमस्ते। नमस्ते। अरे इतना कस के कहा चिल्लाता नहीं? हम बहिर नहीं की। अरे नाही रे तो महान बानी। हमके लागत है कि हम कहीं देखले बनी। हाँ का है ना, हमारा रसूलपुर चट्टी पर फोटो खींचा के दुकान बा। कई बार बताइले बानी। ए बाबू, हम तो यहाँ बुलेले नहीं की केकर फोटो खिंचाइल बड़ा लोग। फोटो खींचा नहीं खियाई, हम ऑडिशन लेवे आइल बानी। ऑडिशन? हाँ हाँ, खेसारी लाल जी के एगो सिनेमा बन रहल बा, ओमे कलाकारन के चुने के जिम्मा हमनिए के मिलल बा। अच्छा। और पता चलल हा कि रहुआ श्रीदेवी के बहुत बड़का फैन बानी। हाँ इहो पता चला कि जवानी में हीरोइन बने के बहुत शौक रहे। ए बाबू, हाँ। जवान तो हम अभी बानी। हाँ। एक बार मौका मिले तो हाँ। पानी में आग लगा दे, आग। राजा रहुआ एक्शन तो बोली, फिर देखी हमार जलवा। मामा हाँ हो जा टाइट। हाँ। विदाउट लाइट। हाँ। रोल कैमरा। कैमरा रोल। एक्शन। काटे नहीं कटते ये दिन ये रात, कहनी थी जो तुमसे दिल की बात।
सीधी थे वाह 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 वाह, क्या बात है, सुपर, मजा आ गई, मजा आ गई। माँ जी ठीक बा, अगला बार फिर मिला तनिषा। हाँ हाँ ओके बाय, फिर मिलते हैं ब्रेक के बाद। सही है लोग। हाँ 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 माँ जी, बहुत अच्छा भइल बा। फोटो फोटो लेके आइए प्लीज। हाँ, पूरा वीडियो लगता हाँ, है। हाँ, नमस्ते। वाह ना ही मुझे कहीं चैन मिलता, ना ही कहीं मिलता आराम। ए प्यार तेरी पहली नजर को सलाम। मुझे जीने के लिए तेरी मोहब्बत जरूरी है। ए सनम तेरे बिना मेरी जिंदगी अधूरी है। अगर तू हमरा से प्यार करे लो तो कल सुना, तू लोग चला हवा वतनी। जी सब ठीक बा। आपकी चेहरे की उदासी बता रही है कि मैं आपकी खुशी बन गई हूँ। हाँ, तो